میں کئی کنس آن لائن ہر اخبار میں سنتا اے کا مجھے اے کا تمہیں ہر بار میں سنتا. شہر مردیشور کا نام سنتے ہی اکثر ذہنوں میں سیاحتی مناظر یا ٹورسٹ پوائنٹ کا تصور عام ہے، کیونکہ قدرت کی تخلیق نے اس شہر کو ایک شاہکار نما بنایا ہے جس کے روح پرور مناظر اکثر سیاحوں کا دل لبھا کر انہیں اپنی طرف راغب کراتے ہیں. مگر شہر کے دوسری طرف کئی دہائیوں سے یہاں پر مسلمانوں کی بھی ایک اچھی خاصی نسل آباد ہے جو قوم نوایت کے نام سے جانی جاتی ہے. یہ بھی ایک مسلمہ حقیقت ہے کہ قرون اولیٰ میں ہندوستان کے جن علاقوں میں عرب تاجروں نے پیارے رسول حضرت محمد صلی اللہ علیہ وسلم کی شریعت کو لے کر دعوت کا کام کیا تھا، آج ان علاقوں میں اللہ اکبر کی صدائیں بلند ہوتی ہوئی نظر آ رہی ہیں. بلا شبہ روئے زمین پر اگر کوئی خاص گھر ہے تو وہ صرف اللہ ہی کا گھر ہے. دنیا کے تمام گھروں میں سب سے زیادہ افضل و بابرکت مانا جانے والا گھر سوائے اللہ کے گھر کے اور کس کا گھر ہو سکتا ہے؟ یہ وہ جگہ ہے جہاں دن رات صبح شام اللہ کی تسبیح بیان کی جاتی ہے. یہاں ایسے لوگ آتے ہیں جو اللہ کی اطاعت و بندگی کرنے والے ہوتے ہیں. کسی علاقے میں اللہ کے گھر کا ہونا اس کے بابرکت ہونے کی دلیل ہے، کیونکہ اس گھر کی وجہ سے ہی اللہ رب العالمین اس علاقے میں اپنی بے شمار نعمتوں کا نزول فرماتا ہے. اللہ تعالیٰ نے مسجدوں کے تعمیر کرنے والوں کے لیے دنیا میں بھی اور آخرت میں بھی اجر عظیم کی آئیے ناظرین، اب ہم آپ کو سیدھے اس جگہ کا رخ کراتے ہیں جہاں پر مقامی ادارہ ناخدا جماعت المسلمین و ناخدا برادران کے زیر اہتمام سیدنا ابو بکر صدیق رضی اللہ تعالی عنہ کے نام سے مسجد نما پریئر ہال کی تعمیر و تزئین کا کام مکمل ہو کر نمازیوں کے استقبال کے لیے بالکل تیار ہے. مردیشور کے نور کالونی سیکنڈ کراس علاقے میں تعمیر شدہ نیا پریئر ہال اپنے ڈیزائن میں منفرد اور اپنے سائز اور خوبصورتی میں شاہانہ تصور کیا جا رہا ہے. ناخدا نور کمپلیکس کے بالکل بالمقابل واقع اس پریئر ہال میں مجموعی طور پر لگ بھگ 180 کے قریب بیک وقت نمازیوں کے نماز ادا کرنے کی گنجائش بھی بتائی جا رہی ہے. وعلیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. الحمدللہ انگا مردیشور بیتر مسجد نور چے دون کراس نور کالونی بولون نشه آرار امیو تنگا ایک مسجد قائم زالی شے ماشاءاللہ
काही मुद्दत तर 2 वर्ष जाते आयले की माशाल्लाह काम चालू जावन येता तकमील सर लगभग 1-2 मासा इंशाल्लाह मिसगतीचो ओपनिंग करतले वाटत आमी हिंगा आयले तर मिसगतीची जानकारी आमचे आवामा सर पावत करया की आमच्या गांवाक माशाल्लाह एक मिसगत रेडी जाते अशें आनी हिंगा ज्यादा नाखुदा ब्रादरी में हिंगा अली अकबरा डांगी कडेन आयला ते हे माशाल्लाह शुरू ईंट जेता हिंगा हेजी पाया घातले बुन्याद घातले मिसगतीची तेत्ता तरान येता सर माशाल्लाह हेजी निगराणी करते आनी हेंची मनशा सरीन आनी जेटलो काम करतले येतात आपलो ताऊन करतेकच वाडयता है लिहाजा मैं तेंचे कडेन हे मिसगतीचे सिलसिलात आनी जो 2 वर्षे तरान माशाल्लाह निगराणी करते रावले अली अकबरा डांगी कडेन गुजारिश करतलो की ते आमकां मिसगतीचे अहवाल आनी का जरूरत पेश आयली मिसगत करूची की हिंगा आबादी बढ़ली या तुमकां का जरूरत पडली की यारी मिसगत जावकास तुमी हे सोच काय बीन चेंज केले की यारी मिसगत जावका आपल्या मद्रसाच्या ठावा. अस्सलाम वालेकुम. आमची माणसे काय अशे नाखुदा बिरादरी मायगिरी करून खातले यानी आमची माणसांनी मुजो पूत मिळून एक कोशिश केला माने आम्ही फुलान एक रकम देता हूँ ते रकमा प्रकार इंशाल्लाह तुम्ही को ते रकम घेऊन आम्ही काशे आम्ही एटले रकम देता हूँ बोलून घेऊन आम्ही एक कदम आखले ता सबब का अशें आमी एक कोशिश करून आमचे सदर साहेब गोरी मीरा साहेबाकडे वचून सांगून हे पेश करून आमी जमात मिटींग एक करून घेऊन का अशें का बोलून आमी एक तयार जाले सामो अल्लाह ताला सामाको उमेद दिलो का पुसलान हिंगा एक मिसगत जावकाच म्हणून घेऊन तेच वेळेचे फुडें एक अशें मद्रसा होतो तो मद्रसा शहीद करून का अशें बाजूला एक मद्रसा करून वाटयता आमी हे मद्रसा शहीद करून इंशाल्लाह आमी 2019 भितर आमी बुनियाद घातले म्हणून इंशाल्लाह येता माणसा कडेन अशी सांगून करून बाकी रकम का अशें आमी घालून आनी तूं एक माणूस फातरे दिलो एक माणूस सिमीट दिलो एक माणूस रेंव दिलो अशी सब करून घेवन का अशें आमी इंशाल्लाह आमकां अल्लाह ताला एटले सर कामयाबी हासील केलो इंशाल्लाह एक 2 मासा भितर का अशें 1 मास 1.5 मासा भितर का अशें ओपनिंग जातली इंशाल्लाह तुमकां सामाको इतला दिवन वतली तुमी सामील शरीक जावकास का पुसलान येता आमी येता काम जालाचे तोकडे कामाचे भायले एक टाकी बाकी अशें आनी फिनिशिंग सा जालीशे भितर येता रस्तो आनी भायर सहान भितर का अशें येता सफाई करूचे अशें एटलेस बेजी कांय ना अल्लाह ताला आमकां कामयाब करो म्हणून तुमी दुआ करूचे एटलेस. 30 लाख की लागत से नए तामीर शुदा प्रेयर हॉल के तामीराती काम का अगर जायज़ा लिया जाए तो मुख्तसरन ये कहा जा सकता है कि बतारीख 30 दिसंबर 2018 सन ईस्वी को इस हॉल के तामीराती काम का आगाज़ किया गया जिसका संग बुनियाद नाखुदा जमाअतुल मुस्लिमीन के ज़िम्मेदारान के ज़ीर निगरानी काजी जमाअतुल मुस्लिमीन मुर्डेश्वर मौलाना अब्दुस्समद काजी नदवी दामत बरकातुहुम के हाथों अमल में लाया गया. चूँकि इलाके की बढ़ती मुस्लिम आबादी को देखते हुए मोहल्ले के मकीनों को एक लंबे अरसे से मस्जिद की ज़रूरत महसूस हो रही थी जिसको पूरा करने का शर्फ बिल आखिर जमात हाजा के ज़िम्मेदारान और नाखुदा बरदरी के फ़आल नौजवानान की फ़िक्र नज़र और महज अल्लाह रब्बुल आलमीन के फजलो करम से बिल्कुल कलील मुद्दत में आलिशान मस्जिद नुमा प्रेयर हॉल की तामीर का आगाज़ अमल में लाया गया. ज़िम्मेदारान के मुताबिक इस प्रोजेक्ट के पाए तकमील तक पहुँचाने के लिए नाखुदा जमाअतुल मुस्लिमीन के साथ नाखुदा बरदरी के मुखलिस नौजवानान व मुर्डेश्वर मरकज़ी जमाअतुल मुस्लिमीन के सदर मुहतरम और भटकली ब्रदर का ताउन रहा. दुआ है कि अल्लाह रब्बुल आलमीन इस खैर के काम को अंजाम देने वाले तमाम अफराद को जज़ाए खैर दे और इन सब के अमवाल व नुफूस में बेइंतहा बरकतों का नुज़ूल फरमाए. आमीन या रब्बल आलमीन. यकीनन इस बात में कोई शुबा नहीं कि जो शख्स अल्लाह के लिए घर तामीर करता है अल्लाह ताला इसके बदले में उसके लिए जन्नत में एक घर तामीर करता है. तामीर की वजाहत ये नहीं कि सिर्फ मस्जिद तामीर करके छोड़ दी जाए बल्कि इससे मुराद
मुसल्लियान से आबाद रखना भी तामीर के ही माने में आता है। बता दें, मुनाफिक इस्लाम का लिबादा ओढ़कर इस्लाम की तमाम चीज़ों को करने का ढोंग रच सकता है, लेकिन मुनाफिक कभी मस्जिद की तामीर में हिस्सा नहीं ले सकता। इसीलिए मस्जिद की तामीर करना और इसको आबाद रखना आदमी के साहिब ईमा होने की दलील है। अपने औलाद की तरबियत और उन्हें बचपन से ही नमाजों का पाबंद बनाने के लिए हमें चाहिए कि हर मसाजिद में बाद मगरिब शबीना मकादिब का भी एहतमाम करें, जहां नन्हे मुन्ने बच्चों को कुरान मुक़द्दस व नमाज की दुरुस्तगी का भी मौका मिल सके। मसाजिद और मदारिस मुसलमानों के वो किले तस्वुर किए जाते हैं जहाँ से ईमान की हिफाजत होती है और इल्म का नूर बढ़ता है। इल्म दुनिया और आखिरत में कामयाबी व कामरानी का ज़ामिन है, जो इंसान को हैवान से मुमताज़ करते हुए अशरफुल मखलूक़ात का हामिल बनाता है और क़ुर्ब इलाही दिलाता है। अल्लाह ताला का इरशाद है, मुशरिकों का काम नहीं कि अल्लाह की मस्जिदों को आबाद करें जबकि वो अपने आप पर कुफ्र की गवाही दे रही हों। इन लोगों के सब अमाल बेकार हैं और वो हमेशा दोज़ख में रहेंगे। अल्लाह की मस्जिदों को तो वो लोग आबाद करते हैं जो अल्लाह पर और रोज़ क़याम लाते और नमाज पढ़ते और ज़कात देती हैं और अल्लाह के सिवा किसी से नहीं डरते। यही लोग उम्मीद है कि हिदायत याफ्ता लोगों में से हों। मसाजिद को सिर्फ नमाज के लिए इस्तेमाल करने के बजाय लोगों की तरबियत, आपसी मामलात और दीगर मसाइल को हल करने के लिए दीनी किले के तौर पर इस्तेमाल किए जाएं। मोमिनीन को चाहिए कि वो मसाजिद की तामीर पर दिल खोल कर अपना माल, वक्त, मेहनत व दीगर मसरूफियात को वक्फ करें। इसी तरह मोमिनीन ज़्यादातर अपना वक्त मसाजिद व दीनी मदारिस में गुजारें। फ़िक्र नमाज और इश्क़ रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को लोगों में आम करने की फ़िक्र करें, तभी रब्बुल इज़्ज़त मोमिनीन को इस दुनिया व आखिरत में कामयाबी फरमाएगा। दुआ है कि अल्लाह रब्बुल आलमीन हम सबों को उसकी इताअत और प्यारे रसूल हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सुन्नतों पर अमल करने वाला बनाए और नई तामीर शुदा मस्जिद को तादेर क़यामत नमाजियों से आबाद रखे। आमीन या रब्बल आलमीन। आयकले की माशाल्लाह हें हिंगाचे जेटलो आबादी वाट्यात तांकां एक फिकीर लायक जाली की हिंगा मिजगत जावपाक। जेटली बगला मिजगत जातली मानशे नामाज करूचे आसत जाल्यार दिलचस्पी खूब बढ़ता। नूर मिजगत बल्लान जरा दूर हर कडची मिजगतू जे अशी माडू मिजगत बल्लांको आनी आमचे हमजा मिजगत बल्लांको पूरा हेजो धर्मान एक हें जाल्ला पण जालो तो खंय गेल्यांको मिजगतो जरा दूर दूरकच होते। यार एक मिजगत जावचे जरुरी कस होते की यारचे सायडाको तुमकां कांय एक मिजगत खूब पडूशें ना। यारिको आमची ते सायडा आमची आबादी अशें ते सायडाको ते साइडा जरा सामने गेला टुडल्ली मिलता, लेकिन रस्तो दुसरे कडचे नशे। फिर भी माशाल्लाह यारचे नौजवान आनी यारचे जेटलो जाणी अहबाब होते फिकीर केले आनी एक मिजगत करूसो एक जो आजम केले अल्लाह एका कामयाबी सर वयलो आनी तुमी बाकायदा पळोवंक रायत मिजगत तयारी जो आमची इथं व्हिडिओ सगळी अशे हेजे भितर तुमी पळोवंक रायत। माशाल्लाह पुरी तकमील जाली शे, बस जराशी काम उरला हा। इंशाल्लाह दुआ करूचे की अल्लाह जो कोणी
हेजे पाठीर मेहनत केला, आपले दूर रसवला, अल्लाह तेका कबूल करो आणि आमकां सांभाळून नावाजेचो पाबंद करून अल्लाह तबारक व तआला सरीन आपलो ताल्लुक जोडून रावची तौफीक नसीब करो. आमी इंशाअल्लाह बीजे अगर एडिटर सिब्रास मुर्डेश्वरी के साथ ब्यूरो रिपोर्ट काइकिनीस ऑनलाइन मीडिया.